1805 हो चाहे 18 दिसंबर, तो आज के 2025 के जमाना ला ट्रेंड करत हे। तो आदरणीय परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी से मोर हर जात के, हर वर्ग के मन यहाँ पे अपन समुदाय ला आगे बढ़ाना चाहत हे। जहाँ पे सच बात तो ये है कि आप मन के कंटेंट में दम नहीं रहे, आप मन दूसर के कंधा में रख के बंदूक चलाए के कोशिश करथव। सतनामी समुदाय के समाज के आदमी मन अपन सिद्धांत में चलना पसंद करथे। का आप मन ला अपन ऊपर भरोसा नहीं है? और मोला डाउट भी है संगवारी हो, लेकिन आज जो महाभारत होथे वो सोशल मीडिया में होथे। अगर आप मन एक साथ अपन दोस्त यार साथ घूम सकत हव, जेमन अलग-अलग कास्ट के रहिथे, तो आप मन सिनेमा हॉल के पर्दा में वो समानता ला काबर नहीं देखव, मोला कमेंट करके बताहू। बलिदानी गुरु बालक दास जी के पांच मुख्य संदेश के बारे में आप मन ला बताना चाहूँ। वीडियो में आगे बढ़े से पहली संगवारी हो, मैं आदरणीय परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के चरणों में मैं कोटि कोटि प्रणाम करथौं और जनता जनार्दन के जनता मन के कोटि कोटि प्रणाम करथौं। आप मन ला ये बताना चाहत हूँ, वीडियो में अगर कोई भी मोर बात ह भूल चूक लेनी देनी हो जाही, तो मोला क्षमा करहू। 1805 हो चाहे 18 दिसंबर, यहाँ पे मैं बात करना चाहूँ संगवारी हो, सर्व समाज के, सर्व समाज जहाँ पे सब कोई फिल्म ला तो बनाथे मिल के, जहाँ पे आप मन भेदभाव करथव समाज ला लेके। ठीक संगवारी हो, 19 सितंबर के आने वाला फिल्म बलिदानी राजा गुरु बालक दास जी के, जेकर जीवनदायिनी कहानी आप मन ला बड़े पर्दा म देखे बर मिलही। पीछे तरफ देख सकत हव संगवारी हो, पोस्टर हर लगे हवे, बलिदानी राजा गुरु बालक दास जी छत्तीसगढ़ी फिल्म, यानी कि आप मन ला हमर छत्तीसगढ़ म पहली बायोपिक पिक्चर देखे बर मिलही, जेला संगवारी हो वीएफएक्स के द्वारा बनाए गे हे। फिल्म ह बहुत दिन से तो बन गे रहिस हे, लेकिन एकर रिलीजिंग डेट ला संगवारी हो आगे पीछे एकर वजह से होत रहिस हे, काबर कि ये ह पूरा वीएफएक्स म लगभग 70% एमा आप मन ला वीएफएक्स के मॉडल देखे बर मिलही, जो आज के 2025 के जमाना ला ट्रेंड करत हे। आप मन ला 200 साल पुराना कहानी तो देखे बर मिलही। ओ समय संगवारी हो महाभारत के समय रहिस हे, यानी कि 1805 म जब गुरु बालक दास जी के जन्म होइस, त मुगलों के राज ह खत्म हो गे रहिस हे, यानी कि अंग्रेज मन के सरकार के शासन ह खत्म हो गे रहिस हे, जहाँ पे जमींदार, राजा, महाराजा मन के शासन चलत रहिस हे। लेकिन ओकर ले पहली मैं आप मन ला डाउट ला क्लियर करना चाहूँ संगवारी हो, यही प्रभात टाकीज में आप मन ला पता है 17 जनवरी के डोली लेके आजा फिल्म आए रहिस हे, जेला एक सतनामी समाज के डायरेक्टर प्रोड्यूसर मन बनाए रहिस हे। पीना है तो जीना है, 24 इंच के सीना है, लेकिन वो पिक्चर ह कंट्रोवर्सी में फंस गे। और कंट्रोवर्सी के साथ साथ नुकसान देखे बर मिलिस, जेकर कहानी ला तो आप मन ला लगातार मैं अपडेट भी दे हूँ। ओकर खुद मैं जीता जागता एक रिव्यूअर और संगवारी हो, जेकर वीडियो ला आप मन लगातार देखत आए हो, ओ हर हो गे दूध भात। हालांकि ओमन से मुलाकात जब होही डायरेक्टर प्रोड्यूसर से, तो मैं हा जरूर पूछूं, हॉस्पिटल कब बनही? यानी कि आम भाषा में मैं आप मन ला बताना चाहूँ, सतनामी समुदाय के समाज के आदमी मन अपन सिद्धांत में चलना पसंद करथे, ना कि दूसरा के सिद्धांत में। यही मनखे मनखे एक समान के जब नारा लगिस परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के मुंह से, और आप मन वो समानता के रूप में आप मन देखे हो। ओकर बाद 1805 में जब बलिदानी राजा गुरु बालक दास जी के जन्म होइस, हालांकि वो समय सब कोई संगवारी हो समाज ला लेके बहुत सख्त रहे, अपन अपन समाज में सब कोई सर्वज्ञ यानी कि सशक्त होना चाहत रहे, लेकिन सर्व समाज के वहाँ पे पहली बात होए जो आज के डेट में सोशल मीडिया में होथे। सोशल मीडिया में आप मन ला तरह तरह के कमेंटेटर आप मन ला देखे बर मिलही, जे मन कतको झन मन तो पिक्चर देखे नहीं रहे और वो मन अपन दोस्त के भरोसा में पिक्चर देखथे। ऐसन काबर करथव? का आप मन ला अपन ऊपर भरोसा नहीं है? आप मन ला अपन आँख में नींद नहीं आए? मोला कमेंट करके बताहू। आप मन के हक है, आप मन रिव्यू कर सकत हो, लेकिन बिना देखे अगर आप मन रिव्यू करथव तो आप मन अपन आप ऊपर खुद नाइंसाफी करथव, जो कि एक गलत बात है। बात तो सही है। मैं ये देखना चाहत हूँ कि आप मन यहाँ पे सिनेमा ला कौन से रूप में देखत हो। पिछले 2 महीना से लगातार मैं देखत आत हूँ कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म ऑडियंस ह लगातार कंपेयर करत जात हवे काला, स्टोरी लाइन ला लेके। यहाँ पे बहुत शिकायत आथे कि हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में लव स्टोरी, खाली लव स्टोरी। एक गाड़ी स्टार्ट कर। तो भाई, आप मन ला समाज में रहो, मैं ये बोलता हूँ आप मन ला, अगर आप मन समाज के प्रति सोचता हो तो फिल्म ला आप मन सिर्फ मनोरंजन नहीं, समाज के रूप में असर करके देखव। आसपास आप मन के घटना तो होत रथे, लेकिन रोके के कोशिश करथव, लेकिन आप मन अकेला पड़ जाथव, आप मन के कोई साथ देने वाला नहीं रहे। और जब वही बीच में कोई एक सपोर्टर आप मन ला मिल जाथे कि हाँ भाई, मैं तोर साथ में हूँ, तो वही एक हा दो और दो हा तीन और तीन हा 4 बन जाथे। लेकिन डाउट ये हे, 60 से 70% वीएफएक्स म बनाए गए हे। वीएफएक्स के मतलब आप मन तो जानत हव, यानी कि आम भाषा म मैं आप मन ला बताना चाहूँ, अगर आप मन बायोपिक पिक्चर बनाहू तो आप मन ला अधिकतर वीएफएक्स के इस्तेमाल करना पड़ही। जहाँ पे आज के डेट म असली लोकेशन कहाँ मिल पाथे संगवारी हो? पहली महाभारत ह रण क्षेत्र म होय, रणभूमि म होय, लेकिन आज जो महाभारत होथे वो सोशल मीडिया म होथे। आप मन ला एक कमेंट से उकसा दिए जाथे जेकर रिप्लाई नहीं मिलय, काबर कि आप मन ला समाधान चाहिए। अगर वो समाधान के अगर वो रिप्लाई दे दिस, कोई भी यूट्यूबर हो चाहे इन्फ्लुएंसर हो, तो आप मन ला वो समस्या के समाधान मिलही जेकर आप मन कमेंट करहू और ओकर से आप मन पिक्चर के नॉलेजेबल अगर का होथे तो ओला समझ पाहू। सिर्फ फिल्म देखना और ओला रिव्यू करना और ये बताना कि फिल्म अच्छा है, फिल्म के scene, background music, colour conditioning, ये सब नहीं देखे जाए। फिल्म आखिर आप मन ला दिखात का है? फिल्म म सर्व समाज मिल के काम करथे, ना कि एक समाज मिल के काम करे। आप मन जानत हव, आप मन के टेक्निकल टीम म कई ऐसे जाति के आप मन के साथ म काम करत होही, जेकर साथ म आप मन खाना पीना, उठना बैठना सब तो करथव, लेकिन बाद म वही पिक्चर ला का बोलथव? जातिवाद, कंट्रोवर्सी म फंसा देथव। यहाँ पे मैं आप मन ला बलिदानी गुरु बालक दास जी के पांच मुख्य संदेश के बारे में आप मन ला बताना चाहूँ, जेकर पहला है संगवारी हो समानता और न्याय, जहाँ पे जातिवाद, ऊंच नीच ला, भेदभाव ला खत्म करना। दूसरा है संगवारी हो आत्मसम्मान, जहाँ पे आप मन ला अपन सुरक्षा खुद के नहीं, सबके सम्मान करना चाहिए, खुद के सिद्धांत म चले बर खड़ा करना, ये दूसरा सिद्धांत है गुरु बालक दास जी के, जेकर जीवनदायनी के कहानी है। तीसरा है संगवारी हो धार्मिक स्वतंत्रता, जहाँ पे 1947 म आप मन आजाद तो हो गए, लेकिन आज भी आप मन समाजवादी म ही पीछे पड़े हुए हव। एक तरफ आप मन बोलथव कि हमन ला फौजी म भर्ती होना है, हमन ला मिलिट्री में जाना है, लेकिन आप मन ट्रेनिंग करे से पहली पीछे ही हट जाथव। मैं सल्यूट करथव वो वीर जवान मन ला जे हमर देश के रक्षा करथे। टॉपिक पे वापिस आथव संगवारी हो, आप मन के कोई ना कोई प्रेरणा होही, जैसे कि कोई देवी देवता या कोई हीरो हीरोइन, जेकर से आप मन कुछ सीखथव। धार्मिक स्वतंत्रता है, जेला आप मन सुनहू ना तो आप मन के रूह कांप जाही। यानी कि आम भाषा म मैं आप मन ला बताना चाहूँ, काबर कि ये बात ला आप मन ला जानना जरूरी है। ये ह हर गली मोहल्ला मन के वो काम है जेमा समाज ला सुधारे के काम होथे, लेकिन यहाँ पे हमर जो गांव गली के मोहल्ला के पंच सरपंच मन हावे, ओमन काम ला बिल्कुल नहीं करय। एला बोलथे संगवारी हो स्वतंत्रता के खिलाफ आवाज उठाना, जेला संगवारी हो आज के डेट म बोलथे जनता ला लोकतंत्र के ताकत हे। समाज म सुधार हमन ला करना हे, यही एक लास्ट संदेश हे, जहाँ पे आप मन ला गुरु बलिदानी राजा बालक दास ह आप मन बर छोड़ के गे हे। ओकर सिद्धांत म अगर आप मन चलहू तो अपन समाज म कुछ कर पाहू, अन्यथा आप मन सोचते रह जाहू और आप मन के बस जीवनदायनी ह वही रोजमर्रा के जीवन म ककरो एकर कर्जा ले हव, ककरो ओकर कर्जा ले हव, आज एला देथव, कल ओला देथव, असने म गुजर जाही। यानी कि आम भाषा म मैं आप मन ला बोलना चाहूँ, आप मन दूसर ऊपर डिपेंड हो जाहू, खुद के दम म कुछ नहीं कर पाहू। ओसने ठीक संगवारी हो, बायोपिक पिक्चर तो बने हे, जहाँ पे वीएफएक्स के कमाल और धमाल एमा हमन ला देखे बर मिलही, या सिर्फ समाज हर वही कंट्रोवर्सी म दब के रह जाही। तो ये रहिस हे कुछ महत्वपूर्ण कहानी जोला आप मन ला मैं बताए हूँ। 19 सितंबर के 2025 से कै सिनेमा घर म लगही तेला मैं तो आप मन ला बताहूँ। हमर प्रभात टाकीज म ये पिक्चर ह आप मन ला देखे बर मिल जाही। यहाँ पे 19 सितंबर के लगही। आप मन अगर बलिदानी गुरु राजा के जो जीवनदायनी जीवन जिए हे, ओकर कहानी ला सुनना चाहू, बड़े पर्दा म जो सिनेमा दिखत हे, वहाँ देखना चाहू, अपन समाज के प्रति, अपन पूरा सर्व समाज के प्रति, तो फिल्म ला सपोर्ट करव। हर छत्तीसगढ़ी फिल्म म कोई ना कोई मायने अउ संदेश रथे। जैसे कि आप मन जान डारथव ना, हमर छत्तीसगढ़ म पहली बायोपिक पिक्चर हे, लेके तो आत हे, वीएफएक्स के कमाल हे, जहाँ पे अगर ज़्यादा होही तो आप मन खुदे जज कर डारथो कि पिक्चर ह कैसे हे। तो यहाँ पे देखथन, ये फिल्म ह समाज ला जोड़थे या तोड़थे। परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी की जय हो। हमेशा हमन उमन के सम्मान करथन, हमन हर सर्व समाज के सम्मान करथन। बस निवेदन हे आप मन से, आप मन समाज ला, सिनेमा ला सिर्फ समाज म मत तौले करव, काबर कि सिनेमा ह समाज के आईना हे, जहाँ पे सर्व समाज मिल के देखथे। फिल्म म संगवारी हो, बहुत कुछ रहस्य हे, जे ह छुपे हुए हे। बताए बर तो बहुत कुछ हे, लेकिन वीडियो के लेंथ ह, लंबाई ह ज़्यादा हो जाही जी। तो मैं ह नेक्स्ट वीडियो म बताहूँ, जे दिन 19 अगस्त के मोर मुलाकात डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन, जो एमन टेक्निकल टीम हे, ओमन काम करे हे। तो यहाँ प्रभात टाकीज म मोला देखे बर मिलही, मुलाकात होही। अउ आप मन के कोई भी सवाल जवाब होही त मोला कमेंट करके पूछ सकत हव। डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन मन के आप मन के आवाज़ ला वहाँ तक पहुँचाना मोर तड़फड़ के काम हे। बाकी आप मन के राय के सम्मान करथव।